ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। पीएससी ह राज्य सेवा परीक्षा 2022 के आखिरी परीक्षा परिणाम ला जारी कर दे हे। रायगढ़ के सारिका मित्तल ह पहला स्थान म हावय। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह भिलाई के चर्चित करीबन 165 करोड़ रुपया के लेन-देन के मामला म 16 अक्टूबर तक राज्य सरकार ला जांच पूरा करे के अउ आरोपी मन के खिलाफ लुकआउट नोटिस जारी करे के दीन आदेश। अउ राजनांदगांव म काली भरोसे का सम्मेलन कार्यक्रम के आयोजन करे जाही। मुख्य अतिथि मल्लिकार्जुन खड़गे होही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी ह राज्य सेवा परीक्षा 2022 के आखिरी परीक्षा परिणाम ला जारी कर दे हे। रायगढ़ के सारिका मित्तल ह 1000 अंक के साथ प्रावीण्य सूची म पहला स्थान ले हावय। उहें, अंबिकापुर के शुभम देव ह दूसरा, बिलासपुर के श्रेयांश पटेरिया ह तीसरा अउ बिलासपुर के ही शिक्षा शर्मा ह टॉप 10 म चौथा स्थान ले हावय। आयोग ले जारी सूची के अनुसार टॉप 10 म छह झन नोनी मन अपन जगह बनाए म सफल होए हें। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह 19 ठन सेवा बर 210 पद म विज्ञापन जारी करे रिहिस, जेमा 3095 अभ्यर्थी मन ह मुख्य परीक्षा बर चुने गे रिहिन। उहें, 625 अभ्यर्थी मन ह साक्षात्कार दे रिहिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह भिलाई के चर्चित करीबन 165 करोड़ रुपया के लेन-देन के मामला म 16 अक्टूबर तक राज्य सरकार ला जांच पूरा करे के अउ आरोपी मन के खिलाफ लुकआउट नोटिस जारी करे के आदेश दीन हे। हाईकोर्ट ह पुलिस जांच रिपोर्ट ले संतुष्ट नइ होए म विशेष एजेंसी ला जांच ला सौंपे जाए के बात घलो किहिन हे। मुख्य न्यायाधीश के युगलपीठ ह आज ये मामला म मुख्य सचिव अमिताभ जैन के जांच संबंधी शपथ पत्र म सुनवाई करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्रीय खाद्य अउ सार्वजनिक वितरण मंत्री पीयूष गोयल ला चिट्ठी लिखिन हे, जेमा ओमन ह खरीफ विपणन बछर 2023-24 म केंद्रीय पूल म चावल खरीदी के लक्ष्य 86,50,000 मीट्रिक टन राखे के अनुरोध करिन हे। संगे संग परिणामी चावल के पैकेजिंग बर 3,56,000 गठान नवा जूट बैग के आपूर्ति जूट कमिश्नर के माध्यम ले कराए जाए बर निर्देश जारी करे के घलोक आग्रह करिन हे। भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह पार्टी कार्यकर्ता मन ला अवइया विधानसभा चुनाव बर तैयार रहे बर किहिन हे। राजनांदगांव जिला के सोमनी गांव म विधानसभा ग्रामीण मंडल बूथ स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन म डॉक्टर सिंह ह किहिन कि राज्य सरकार के नाकामी ला जनता के आगू लाए के बेरा आगे हवय। पूर्व मुख्यमंत्री ह कार्यकर्ता मन ला एकजुट रहे के अउ पार्टी के नीति के अनुसार अउ बूथ स्तर म 24 ठन बिंदु ऊपर काम करे के सलाह दीन। ओमन किहिन कि प्रदेश म अपराध के घटना म बढ़ोतरी होए हे। जनता ह राज्य के कांग्रेस सरकार ले नाराज हे अउ अवइया विधानसभा चुनाव म सरकार बदले के मन बना ले हवय। सम्मेलन म सांसद संतोष पांडे घलो मौजूद रिहिन। अवइया विधानसभा चुनाव ला देखत प्रदेश म राजनीतिक अउ प्रशासनिक गतिविधि तेज हो गे हे। दूनों स्तर म विधानसभा चुनाव के तैयारी जोर-शोर ले करे जावत हे। इही कड़ी म बेमेतरा जिला म हस्ताक्षर अभियान कार्यक्रम के आयोजन करे गिस, जेखर थीम रिहिस, "बाकी काम ला छोड़ देबो, बेमेतरा वासी वोट देबो।" बेमेतरा के एके पहिचान, शत-प्रतिशत होही मतदान। ए मौका म जिला निर्वाचन अधिकारी पीएस अल्मा ह अधिकारी कर्मचारी मन ला शत-प्रतिशत मतदान करे के शपथ दिवाइन। उहें, स्वीप कार्यक्रम के तहत स्कूली लइका, युवा, सियान, पुरुष अउ महिला संघरा सबो वर्ग के लोगन ला मताधिकार बर जागरूक करे जावत हे। उहें, राजनांदगांव के चारभाठा के शासकीय उच्चतर माध्यमिक शाला के नोनी मन ह शत-प्रतिशत मतदान बर हाथ म मेहंदी रचा के संदेश दीन। राज्य के ग्रामीण अंचल म निःशुल्क घरेलू नल कनेक्शन दे के काम तेजी ले करे जावत हे। जल जीवन मिशन म घर मन म पीए के शुद्ध पानी के आपूर्ति बर चलाए जावत ये अभियान म अभी तक 29 लाख ले जादा परिवार ला घरेलू नल कनेक्शन दे गे हवय। एकरे संग 39,000 ले जादा स्कूल, 37,500 आंगनबाड़ी केंद्र अउ 15,000 ले जादा ग्राम पंचायत भवन अउ सामुदायिक उप स्वास्थ्य केंद्र म टेप नल के माध्यम ले शुद्ध पेयजल पहुंचाए के व्यवस्था करे गे हे। जांजगीर चांपा जिला 1,45,000 ले जादा ग्रामीण परिवार ला घरेलू नल कनेक्शन दे के मामला म पहले स्थान म हावय। अइसने रईपुर दूसर अउ महासमुंद जिला ह तीसरा पायदान म हावय। खबर के मुताबिक, जल जीवन मिशन के तहत प्रदेश में 49,92,000 ले जादा परिवार ला घरेलू नल कनेक्शन दे जाय के लक्ष्य राखे गे हावय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। राजनांदगांव जिला के ठेकवा गांव म काली 8 सितंबर के भरोसे का सम्मेलन कार्यक्रम के आयोजन करे जाही, जेखर मुख्य अतिथि राज्यसभा म नेता प्रतिपक्ष मल्लिकार्जुन खड़गे होही। कार्यक्रम के अध्यक्षता मुख्यमंत्री भूपेश बघेल करही। ये मौका म राजनांदगांव, मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी अउ खैरागढ़ छुईखदान गंडई जिला बर 355 करोड़ रुपया ले जादा के लागत के आने-आने विकास काम के भूमि पूजन अउ लोकार्पण करे जाही। संगे संग राज्य सरकार के आने-आने योजना बर 8,500 ले जादा हितग्राही मन ला 3 करोड़ 25 लाख रुपया ले जादा के सामग्री के वितरण करे जाही। नारायणपुर जिला म सुरक्षा बल ह एक ठन माओवादी स्मारक ला ध्वस्त कर दे हे। मिले जानकारी के अनुसार जिला के छोटे डोंगर थाना क्षेत्र म डीआरजी, बस्तर फाइटर, जिला पुलिस बल अउ आईटीबीपी के संयुक्त दल तलाशी अभियान म निकले रिहिस। ये दौरान किलम गांव म बने एक ठन माओवादी स्मारक ला सुरक्षा बल ह तोड़ के ध्वस्त कर दिस। भगवान श्री कृष्ण के जन्मोत्सव जन्माष्टमी आज छत्तीसगढ़ संघरा देश के आने-आने भाग म श्रद्धा अउ उत्साह के संग मनाए जावत हे। जगह-जगह शोभा यात्रा निकाले जावत हे, उहें कतकोन जगह म पालकी यात्रा घलो निकले हे। ए मौका म प्रदेश के कृष्ण मंदिर मन म जन्मोत्सव बर जरूरी तैयारी कर ले गे हे। मंदिर अउ घर मन म आज रतिहा भगवान श्री कृष्ण के विशेष रूप ले पूजा अर्चना करके जन्मोत्सव मनाए जाही। कान्हा ला माखन मिश्री के अलावा कतकोन चीज के भोग लगाए जाही। इही बीच राजधानी रईपुर म घलो कृष्ण मंदिर के विशेष साज सज्जा करे गे हे। ए मौका म भगवान के बाल रूप के श्रृंगार करके विशेष पोशाक पहनाए जाही। राजधानी म टाटीबंध के इस्कॉन मंदिर अउ समता कॉलोनी के राधाकृष्ण मंदिर म बिहनियाच ले श्रद्धालु मन भगवान के दर्शन करिन। एती जगदलपुर म श्री कृष्ण जन्माष्टमी के मौका म सरस्वती शिशु मंदिर के लइका मन ह शहर म शोभा यात्रा निकालिन। ए मौका म मटका फोड़ प्रतियोगिता के घलो आयोजन करे गिस। अइसने प्रदेश के सब्बो शहर मन म जन्माष्टमी के परब ला धूमधाम ले मनाए जावत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म गरज चमक के संग आंधी चले के अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी घलोक दे गे हे। आज राजधानी रईपुर संघरा दुर्ग जिला म हल्का बरसा होइस, उहें राजनांदगांव म तेज बरसा होए के समाचार हे। अब थोरकुन समाचार सार म। काली अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस हे। मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ला अपन शुभकामना दीन हे। प्रदेश म शिक्षक भर्ती परीक्षा बर अभ्यर्थी मन के दूसर चरण के ऑनलाइन काउंसलिंग आज ले शुरू होगे हे, जउन ह 12 सितंबर तक चलही। छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान के अंतर्गत डिजिटल फाइनेंस के क्षेत्र म सुग्घर काम करइया 15 झन बीसी सखी मन ला काली रईपुर म सम्मानित करे जाही। रायपुर जिला के खोरपा म काली खारून ग्रामीण पुस्तकालय अउ ग्रामीण विकास शोध समाधान केंद्र के शुरुआत करे जाही। अउ चीन म राखे गे अंडर 18 वुमेन एशिया कप प्रतियोगिता म भाग लेवइया बीजापुर जिला के दू झन खिलाड़ी अउ कोच के बीजापुर पहुंचे म स्थानीय विधायक अउ कलेक्टर ह स्वागत करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पीएससी ह राज्य सेवा परीक्षा 2022 के आखिरी परीक्षा परिणाम ला जारी कर दे हे। रायगढ़ के सारिका मित्तल ह पहला स्थान म हवय। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह भिलाई के चर्चित करीबन 165 करोड़ रुपया के लेनदेन के मामला म 16 अक्टूबर तक राज्य सरकार ला जांच पूरा करे के अउ आरोपी मन के खिलाफ लुकआउट नोटिस जारी करे के दीन आदेश। अउ राजनांदगांव म काली भरोसे का सम्मेलन कार्यक्रम के आयोजन करे जाही। मुख्य अतिथि मल्लिकार्जुन खड़गे होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।